시카고 서론 시드에 이락 남나고 미국로 저우리고 대스로서 아서 부분이 아무 이직이 언어니 시에거야 거기다 고배 야고 이거는 다섯 그때가 비야디라 또 다스콘 또들이 저 말미 어떻게다 거기서 이거는 지구 년이 예배하기 도에 따라 무줄라 원래 네팔 भाषा खेले थो उपन्यास सायद नेपाली भाषा खेलेको त्यो मसीका प्रति थो मसीका बोध जुया थल माटु मालिकले छम नेवा मनु अथवा ल्या सुन चाहिँ मनुमा थल मालिकको कुतयको थजको कथानक आख्यान त जिसले सिक्यो थिए चाहिँ मर्ने खला खला दाइ भएसम्म चाहिँ पहिचानिया खोजी फोन तक युद्ध मनुका वेक या पहिचानिया लागि चाहिँ गो वेकल यानादिको संघर्ष छ सायद वो संघर्ष छ रोमुलस तैनो पात्र या त छेला वेकल ठाउँ भए प्रस्तुति यानादिको खलाको न चित बोर्ड जुइफो जिको खमला विषयलाई थोम्या ज्याचले सकल हामी सिक्किम त लस्कुसी आएन छ लस्कुसी ठाउँले ज्याचले छैदिपी सकल हामी बौपे भाजो बेजुबिन्द नेपाल भाषा एकाडेमी कार्यकारिणी दुज कवयित्री रजनी नीला महर्जन छु लसको सयन दिला आ हकन छका छिक जन कवि दुर्गाराम श्रेष्ठ थोबे द लसे हनदीमा ख गुचे मालाका अले मेहला लिपिङ ख रानी शोभा महर्जन रत्न शोभा महर्जन प्रमिला महर्जन वीर माया महर्जन वो मीना महर्जन सकलसित तबले झण्डित जिन इनामियना ख्वाजक हिका देश हिली गए कतु पुआए तल वही कुतिना Dia nuga cuya no duku chu khasa phe khona
me. Hello? हजुर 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 ज्यू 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 ज्यू
ठाउँ에 제천의 차이대비 sakal haribopi bhajane jabita lasakusa me yubaya lasakusa yandibi Rani Soba Maharjan Ratna Soba Maharjan Pramila Maharjan Veer Maya Maharjan wo Mina Maharjan ale to lasakusa me joyadima chi jana kavi Durgalal Shrestha ju ale to Chipinda Chabu Sujan Yingidena, Tom Tana Chiaton Wood Jacho, Newa FM YouTube channel Baki, Dr. Chipra Saran Jaton Bodu, Soya, like, subscribe, Yanadita, Chi Inapayana. Tom Sam Dihaja Ekai September 17 Yadine Laka. Mallaki Sundar Jaya Chosan Bijogo उपन्यास सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन जी चोमी उपन्यासकार मल्लकी सुन्दर जया छठवा जन्मसिका जी बितेना मल्लकी सुन्दर वे गया पुनी नेपाल सम्बत 1000 वर्ष वेकया शिक्षा MA नेपाल भाषा डिग्री बाई डिजर्टेसन याना नेपाल भाषा MA यान्दिमा दक्ले नापाम व्यक्तित्व खवेका मल्लके सुन्दर छु अलवेकन सम्पादन व प्रकाशक इना वापो अलवधुका सञ्चालक दुजख विश्वभूमि निपो अलवेकन पत्रकारिता डिप्लोमा यान्दिको वेक अतिथि संघ संस्था आबद्ध ज्यानिगुदु गथेकी सदस्य सचिव नेपाल भाषा एकाडेमी छान्जे नेपाल भाषा मुकाखल अले मेमेगुन दगुए संस्था वेकदी थुक्द वेकैतजी पत्रकार थे राजनीतिज्ञ थे उपन्यासकार थे नियात्रा चोबी थे नसना उपन्यास चयदिको थनी पिडन्य अथवा विक्रम सम्बत 2038 साले अलिवधुका वेकय यात्रा लुमन्ती सफु छौ ब्यामगुदु युरोप भ्रमणीय यात्रा संस्मरण सफु खथ लुमन्ती किच थो सफु एनाख लुमन्ती किच थो सफु नेपाल सम्बत 1109 पाखि पिदको ख अलिवधुका वेकल छोरीके उपन्यास चयदिला वो लघु थोपला नेपाल सम्बत 1132 बिदन शंखधर उपन्यास थो उपन्यास नेपाल सम्बत 1137 बिदन अलि वो दुंगा द पोस्टर उपन्यास थोन 1137 बिदन नेपाल सम्बत 1137 वे कय न्यू उपन्यास बिदन शंखधर व द पोस्टर अलि वो दुंगा थो द सेप्टेम्बर 17 चाहिँ पिदनिटिको छ अले थिथि पत्रिका वेकय थिथि विषय सोसुन प्रकाशित छु छ थोजुला वेकय छत्रा जमसिका आजी जी हनिबहम जी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ जुयादा पत्रकार राजनीतिज्ञ उपन्यासकार अनि नियन्त्रक छु मल्लके सुन्दर जिया चसा बिजोगु सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन यान्दिता छि इनापयाना
2016 बिजोको सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन छ र म बाजेताको सुनाइने छन् नक्तिहे विमोचन जुगु सेप्टेम्बर 17 उपन्यास मदन सेन वज्राचार्य ज्यादा इनामयाना सेप्टेम्बर 17 उपन्यासकार जो दाजु मल्लकी सुन्दर जो अठे हम चाहिए में सक्षिता जो डोलना थी जो आठौं सेप्टेम्बर 17 मल्लकी सुन्दर जो सबको विमोचन हुआ तो सेप्टेम्बर 17 सम्बन्धित छु नवनी मनका थी मल्लजी दादा सेप्टेम्बर 17 उहाँ पनि 18 जुन जर्मनी जिज्ञासा यसले जिज्ञासा बच्चिन गए तो सेप्टेम्बर 17 चाहिँ मल्लजी सुन्नु बुझिन भन्छन् अझै गए बुझियो लागि यो हुन्थेन नाप्न सेप्टेम्बर 17 अहिले जिठो सफल गया तर चाहिँ स्वास्थ्य यो कारण निकाल्यो विभिन्न कारण जे उली दुख्यौँ साबे ठाकुर मल्लजी दर्जे मास सहारे यंगा ठेको कुका गोठ्या जन्जला लाल काका है मुखो शेषे तर नौसान सेप्टेम्बर 17 को स्वेदना साबे लिएला अथवा सेप्टेम्बर तो सेप्टेम्बर 17 ध्यान साथै 21 सेप्टेम्बर 11 लुगाउँदै 3 टावर चाहिँ बस्न जो अहिले अनाउना न्यू छौ चाहिँ तो मण्डल हैन अहिले अनाउना चाहिँ रञ्जना लिपिन छोइतो तो सबैलाई साथै प्रतीकात्मक चाहिँ सिंगा जे अठित्याका अहिले ठोको चाहिँ अष्टमण्डल छ ठो अष्टमण्डल चाहिँ ज्ञान चक्षु च्याकेपछि अथवा चाहिँ थमेसा छुन यान्तिको छ ठो चाहिँ पाप मोचन याको कथन थमेसा याको अति प्रतीकात्मक अथवा पञ्च तत्त्व प्रतीकात्मक ग्रन्थ बोधिसत्व विभिन्न कथन चाहिँ ठिकै चाहिँ यो यदि ठो साबे चाहिँ उपयुक्त चाहिँ यदि तो रञ्जना लिपि मरो जो छ नेपाली अस्तित्व मरो नेपाली पहिचान मरो ध्यानले ठो लिपि चाहिँ जी पहिचान बोट याक्छौँ गरे ठो उपन्यास या मुखबाट रोमुलसँग ठाउँ चाहिँ पहिचान चाहिँ म चाहिँ मामा चाहिँ भित्र गरेर ठै पहिचान चाहिँ ठिकै चाहिँ अङ्कार अहिले अनाउना दुनियाँमा मेउपट्टि चाहिँ
तो मन्दले चाहिँ तत्त्व चाहिँ भू ज्ञानी जोडी बेच्न अघि ठोसँग सिपाही टिकेको अहिले ठो मन्दले ठुयोपट्टि ढेउ चाहिँ सुप्रिमको डाल्ला छ स्वयंभू धर्मधारको बाहिर स्वयंभू प्रत्यक्ष रूपमा हमेशा अनुभव ज्ञान चाहिँ क्यामपट्टि ज्ञान ठो ज्ञान चाहिँ जुराइला छ ठो ज्ञानी रश्मि चाहिँ छम सिपाहीले कसिने सिपाहीमा भूगठन चाहिएको वो भूगठन छ चाहिँ मतलब सिपाही चाहिँ भूगठन चाहिँ आत्मज्ञानी त्याग ठो जिल्चिक म के ज्ञान छ चुनाव चाहिएको वहाँ चाहिँ यहाँ चुनाव चाहिएको चाहिँ पश्चात आत्मा ठो गठन ठो चाहिँ साबे चाहिँ ठो भूत मण्डल भइट साबे ठो ग्रन्थि ठो लोटे चाहिँ जिरो चाहिँ ताल अहिले अनौना चाहिँ तन देचा मा देशन तापक नेगो समुद्र पारी चुनाना थ निवा ख ढेगो लुमंका निवाय मसिका मगटेर मटिक ज्ञान चौकी सकल गैर आवासी निवा प्रति सरटा गैर आवासी सोवासी भुल्न संसारी भुल्न चाहिँ देशी पिण्ड गैर आवासीय रूपमा चाहिँ विभिन्न देश हुन चौकी अघि डब्बे सुनको चाहिँ प्रतिनिधिको कथा चाहिँ उयो चौकिन्छ यदि ठोसको अङ्ग्रेजी भाषा चाहिँ उल्टा जुल्ला छ हरेक चाहिँ मतलब चाहिँ देश गैर आवासीय चाहिँ मनुष्यलाई तरुमा चाहिँ ठोसो चाहिँ उपलब्धि चाहिँ जुइठ्यान चाहिँ पायो अहिले अनौना चाहिँ थवे ढका मतलब चाहिँ गो चाहिँ तन बिहातला अघि चाहिँ छोरा छ छौला भएकन ठाउँमा सातो सपुयो गो बाखन्चु चाहिँ मालकिया हनुमालिया बुखा याना अहिले ठो चाहिँ सेप्टेम्बर 17 थ चाहिँ जन्मजु मिटिटे मृत्यु बोर्ड कठाउँ गएको चाहिँ मृत्यु बोर्ड ढुकान आनन्द जन्म दियो नि ढाले चाहिँ त्यो जन्मको मृत्यु ढिउ छुलेछ ढालेको भौतिक शरीर चाहिँ कम पनि भौतिक शरीर ढुब्ले भू प्याउ चाहिँ ज्ञान थ वो चाहिँ चुरल लाग्छ वो मृत्यु बोर्ड जुसानको ओ के प्याउको ज्ञान थ वो आनन्द चाहिँ मेरो जन्म चाहिँ जिन चाहिँ ट्याका अहिले ठन छिटाटी लग्यो तर छम मनुय भुडी चाहिँ मडेको नि मृत्यु तिथि मितिया अग्रिम सूचना त ढास मनको फुटन नालकै कला आठो सम्भव त कमै मनुटे संस्कृत विचार चाहिँ गे जेसान जी भुडी हनिले जेतो भुडी ल्याटा भए मृत्यु बोर्ड जुइले चाहिँ छुइलेछ ठो छदो सुइले जी चाहिँ जिउ निकाम चाहिँ खोबी आएको अहिले अनौना ठो सपोसा के टपोदले सोया चाहिँ विभिन्न पक्षित विभिन्न सपु विभिन्न चाहिँ संस्कार संस्कृति नेपाली सन्दर्भ हो युरोपीय चिठी ठायो चाहिँ सन्दर्भ ठन्बुइ चौँडो अहिले चाहिँ नु प्रविधि फन ठन्बुइ चौँडो जिटला साबे चाहिँ ठाप्ला लोगिडन ठाप्ला स्वेदन ठाप्ला होला अहिले ठिकी आनन्द चाहिँ झिङ्गु बोल ठुकटा चाहिँ छोरा छ ठो उपन्यासको सोहरूले छौ चाहिँ इन्साइक्लोपेडियाको पेडिया चाहिँ फर ढैजना गर्ने अझै टाढा अहिले आठन जी छपा छटन चुन चुइएको अथवा पुरा मो भाजु मर्म के सुन्दर लज गाय गठन समस्या लामो पत्रकार अहिले नेपाल भाषा आन्दोलन सशक्त निर्वाह डब्ल्यू अधिकार या निम्ति मट्टी कठाएर खाना वैचोम अभियन्त्रण अहिले चिठी सङ्घ संस्था या संस्थापक कथन भएको चाहिँ वो भुज कथन अथवा छान्जे कथन
वेको चाहिँ छैन दियो अहिले वेको न भू पत्रकारिता ख तो बेल ग्रेड न चाहिँ वेको न चाहिँ डिप्लोमा चाहिँ कहिदियो ख इनाम गएको अहिले चाहिँ विश्व भूमिया चाहिँ जुन चिठी कटाउँ पत्रकारिता जटेन यो के वेको न अनुभव यान दिएको अहिले नेपाली सन्दर्भको मुख विदेशी भ्रमण यान वेको न यो के थयो ज्ञान चाहिँ कहिदियो पुलिसको मुख चिठी ग्रन्थ चिठी चाहिँ विषयवस्तु यसको सोया वेको न चिठी चाहिँ भू जो वेटला ऊ हिसाबमा सोचेको सेप्टेम्बर अहिले वेको अहिले चिसान थाना उपन्यासकारबाट म सिकाउँछिन नजर ध्यानला नसनचा लपु वो लपु वो पला गंगी वेगन गंगी वसुन्धरा पुरस्कार क्या गतिला द पोस्ट प्रेममोहन शेर्पा अहिले संगठन साक्पा बोर्ड थे भाषा न चाहिँ अनुवाद चाहिँ अठे चाहिँ आ झिउ हाटेको चाहिँ सेप्टेम्बर 17 चाहिँ लान्छौँ अहिले तो सेप्टेम्बर शब्द यो पाखन्छु ठ्याक ढामा लाग्छ विभिन्न चाहिँ मतलब अन्तर्राष्ट्रिय चाहिँ जगतीय चाहिँ हो गतिविधि छ अन्तर्राष्ट्रिय जगतीय चाहिँ भू चाहिँ छौ कथन चाहिँ सुरु लाग्छ नव उपनिवेश अथवा थयो कब्जा टेउ कथन चाहिँ न्याउ चौँ आज के टकले मध्ये नापाउँ ट्याए नापाउँ ट्याए चाहिँ जे भान्वी चाहिँ मतलब वान जीवबाट जर्मन पूर्व पश्चिमी जर्मनी चाहिँ पखाएको वो पखाए चाहिँ जनतान्त्रमा चाहिँ वेटन हुनुको अहिले फिटेका चाहिँ इतिहास चाहिँ अन्तर्जुल ढका चाहिँ नापाउँ टिट्या साथै हुनुको छाड लाग्छ तो घुट हो चाहिँ मतलब पूर्व पश्चिम भर लिने चाहिँ पखाएको छुन अघि चाहिँ मतलब इतिहास अन्तर्जुल ढासान्तरी र इतिहास चाहिँ सुरुवातमा चाहिँ जुइमा अहिले भूघटना ढाल लाग्छ नापा वे अमेरिका भू ठासले चाहिँ ब्रिटिस देशमा चाहिँ ब्रिटेनमा चाहिँ उपनिवेश दिएका चाहिँ यहाँनिर माध्य चाहिँ फिगर नौ निवेश कटाउ चाहिँ गएर चाहिँ एजुनी चाहिँ छोडेर लाग्छ तो विषयवस्तु कटाउ चाहिँ तो छौ कटाउ चाहिँ नौ उपनिवेश बाह्र जो चाहिँ मतलब चिठी राष्ट्र चाहिँ छौ समूह कटाउ चाहिँ भू चाहिँ मेउ राष्ट्र चाहिँ उपनिवेश देखियो चाहिँ ज्याजो होइन ठिकै यहाँ चाहिँ छोडेर लाग्छ थो समस्या चाहिँ झिसँग गइदिन अनि फेरि समस्याले गया चाहिँ गएको चाहिँ अहिले भू इराकै चाहिँ जे चाहिँ तो सद्दाम हुसेन नाम चाहिँ अनि भू चाहिँ मतलब चाहिँ आणविक हतियार चाहिँ टेक्ला त्यही रोकोम्बिया अमेरिका चाहिँ भू चाहिँ या त अघि मध्ये छौँ चाहिँ सिपाही रोमुलस चाहिँ थएर चाहिँ भू नेपाल चाहिँ हुन छौँ चाहिँ मतलब सृजनात्मक साहित्य चाहिँ होइन अध्ययन याद गर्न चाहौँ कति पामीला नापलाई अहिले वो पामीलाई पाखे गएको अहिले चाहिँ छुट्याउनु लाग्छ ठाउँ यो आइडेन्टिटी मारियो चाहिँ हामी चाहिँ चेतमा चाहिँ गठिते पामीलाई र छौँ चाहिँ नापलाईले जे रोमुलोसँग बिटो छौ चाहिँ कार्ड वो कार्ड नेपाली छौ चाहिँ नागरिकता प्रमाणपत्र अहिले वो नागरिकता प्रमाणपत्र चाहिँ श्वेत हुँका चाहिँ अहिले वंशी रोमुलस नेपाली खोपटिया छौ लक्ष्मीसुवा वनमालिया चाहिँ क्या तर औपट्टि चाहिँ आइडेन्टिफाई चाहिँ जुनको ठुलो कथा उले निस्ने उइटो सब चाहिँ छोरा लाग्छ चाहिँ
समान हक चाहिँ डक्को राष्ट्रिय समान हक ट्यागको लागि चाहिँ जुया चौनसँग चाहिँ मनुका पामिला ठुलो कथा चाहिँ त्यो राष्ट्रिय चाहिँ मान्छे पहिचान यो चाहिँ जागरण चाहिँ थाहा अहिले उपन्यास चाहिँ मतलब थाहा ठिठी बिरा चाहिँ थाहा पुइटहरू इतिहास अन्त ढका चाहिँ मतलब चाहिँ घोषणा मेबी सुम संयुक्त राज्य अमेरिका एलिनोर राज्य सिकागो सहर राजनीतिक सिद्धान्त व्याख्याता फुकुयामा पाके हो चाहिँ मतलब बर्लिन जर्मनी डचीज हो चाहिँ गए गर्न कठन काल तर चाहिँ ऊ कठन काल तर चाहिँ छोरा लाग्छ चाहिँ लिबान चाहिँ वे राष्ट्र चाहिँ भूकठन हान चाहिँ मतलब नौटेस नबो अहिले खासिला चाहिँ हान चाहिँ छन् छोरा लाग्छ तो रोमनसको चाहिँ जे चाहिँ पानीलाई चाहिँ भू अन चाहिँ नापलाई छौ चाहिँ यो चाहिँ सम्बन्ध भयो भने सम्बन्ध छौ चाहिँ मतलब यो नि पठाउनु कि छौ चाहिँ किजै भयो पानीला रोमनसले खनिले थर्ड किजा चाहिँ हुन्थ्यो एजुनि किजामेसिना लुज लिजर चाहिँ ठोकटा रोमनसले चाहिँ थर्ड किजा चाहिँ वे गर्न पाया वे गर्न थर्ड चाहिँ वे गर्न मन चाहिँ त्याग चाहिँ ठुलो कथा चाहिँ ठुलो उपन्यास खासमा चाहिँ मूल पाठ्य रूपमा चाहिँ त्याग रोमुलस चुक्यान लाग्यो पानीला रोमुलस एउटा ठनियो छौ चाहिँ होला रोमुलस चाहिँ ठुलो कथा चाहिँ ढै कथा चाहिँ डाक्टर पानीलाई चाहिँ पासक वे गयो चाहिँ वे गर्छ एङ्गोलोजिस्ट न ख वे गर्न चाहिँ छ निमेषबाट चाहिँ भने अहिले ठ्याला चाहिँ रोमुलसहित चाहिँ हो थयो पहिचान चाहिँ लुकेको चाहिँ छौ चाहिँ तर उयो चाहिँ चावल चाहिँ जुनपट्टि ख रोमुलस जित्नु क्याप्टेन रोबर्टसन पट्टि चाहिँ वो भूखन लाग्छ जब चाहिँ इराकबाट अन चाहिँ ट्याकेका भू अन चाहिँ जे उत्सव चाहिँ माने उस जे चाहिँ इराक चाहिँ ऊ यसले चाहिँ विभिन्न मूल्य चाहिँ अन सिपाही पाके चाहिँ ठाउँ चाहिँ मूल्य चाहिँ मतलब चाहिँ आइडेन्टिटी झल्केथ्यो अथवा छुन चाहिँ मतलब चाहिँ निहाल्यो अथवा वो न्यौपति चाहिँ ऊ ज्यादै ऊ यसले चाहिँ नेपाल संस्कृतिलाई कलालाई विभिन्न प्रकार चाहिँ वेको चाहिँ साबे चाहिँ नान्दा गरियो यसले वेको ठयो मातृभाषा चाहिँ छपुन्या तका चाहिँ बुट है ढाइले अन उइले चाहिँ ठ पहिचान यो चाहिँ अन चाहिँ उइले चाहिँ जान्ने छाला छ वो अन चाहिँ नेपाली मूल्यमा खसान तबे रोमुलससँग चाहिँ जन्मसिद्ध नागरिक अमेरिकन ख वेकन नेपाली भाषै ज्ञान न संस्कार संस्कृति परम्परा जुनै ज्ञान ठुलो कथा चाहिँ उइटो ठुली चोटबाट छौ टाउन त्यहाँ छौ चोटबाट झ्यापै जुसान चाहिँ सुन लास ये ठाउँ आइडेन्टिटीलाई मा भनिसक्यो उब्ले चाहिँ तो मा यो चाहिँ मतलब आइडेन्टिटी मा यो चाहिँ रोमुलसन च्याकर धेर प्रत्येक व्यक्ति चाहिँ च्याक मानिको नेपाली चाहिँ नेपाली मूलको विभिन्न राष्ट्र चाहिँ मूल देशसँग यदि अङ्ग्रेजी उल्टा जो राष्ट्रको चाहिँ भाषा सही हुन चाहन्छु भोलि बेला निर्विश्व अहिले नाप्ना पञ्चायत छोरा लाग्छ वो भोलि बेला चाहिँ छौ चाहिँ सुडोना लाग्छ जे नेपाल भाषा सबले त भयाम फटले अन निवैट ठुलो कथा चाहिँ छोरा लाग्छ भाषा शैली सोमा साथ चाहिँ मन चाहिँ अहिले अनाउना चाहिँ छोरा लाग्छ आफ्नो कथा वस्तु प्रस्तुति हिसाबमा चाहिँ छौ चाहिँ आत्मकथात्मक कथामा चाहिँ खण्डु अटखण्डुले डस्किएमध्ये चाहिँ ढपाई ल्याएर चाहिँ कि खण्डु अनाउना चाहिँ इराकी भक्तपत्र
ढे चाहिँ अड्यालेन गर्नु हो जब चाहिँ रोमरोसँग अन चाहिँ युद्ध सिलेरका अहिले सम्भवतः चाहिँ आफू ठाकले वो युद्ध सिलेरका सायद चाहिँ मानसिक रूपमा व्यवस्थितका अब यो एक्टिभिटिजमा सिधो तर चाहिँ छोरा छ व्यक्त चाहिँ ठुलो चाहिँ खन्नु ठुलो कथा अहिले अनलिपा चाहिँ भू थमा नेपाली भएका अहिले उयो चाहिँ पामीलाई चाहिँ पेन ड्राइभ छौ चाहिँ वो पेन ड्राइभमा चाहिँ वो चाहिँ इराकै जो घटना यो चाहिँ छोरा लाग्छ अनि आत्मकथात्मक रूपमा चाहिँ यो वो पेन ड्राइभमा यहाँ चाहिँ उयो टक्क अनि विवरण चाहिँ सिकेको ठुलो कथा चाहिँ वे उपन्यासकार चाहिँ छोरा हरेक चाहिँ मतलब चाहिँ घटना यो हरेक वातावरण ठेउ नसान चाहिँ चित्रण दिए ताकि अनि डक्को चाहिँ ठ्याक्क पिक्चर चाहिँ एजोली चाहिँ छोरा लाग्छ ठो उपन्यास हो चाहिँ छोरा लाग्छ उपन्यासकार मल्लके सुन्दरी साथै चाहिँ गहन अध्ययन अनुसन्धान वो चाहिँ विभिन्न अनुभव यो हो प्रतिफल चाहिँ सेप्टेम्बर 17 चाहिँ अहिले आफूले चाहिँ झिउले बालको चाहिँ चार लाग्छ लोकशाही हो अहिले चाहिँ छौँ चाहिँ टिचरहरूले चाहिँ सपोज चाहिँ कोही छ त्यो समालोचना यामो छ विश्लेषण चाहिँ यामो छ होला अचानक चाहिँ छोरा लाग्छ त्यो लोभले साथै लोभले तुरन्तै लोभले थियो यसले डलर के चाहिँ समस्या त तर समस्या वो समस्या है प्रेसर न प्रेसर अहिले चाहिँ अरू चौध भ्यामा छ र उपन्यास लेखेका ढाबा व्याकरण छ भाषाले जीवको विचार भावना या होस ध्यानमा छौमुना ध्यानमा भाषा जीवको भोलि येचु पिचु पिचु उले जिसान ध्यान दिनको फोनके दिनको विचार स्पष्ट सुन्दर द्वेगा स्वाभाविक अनुभवम पोक्त विचारन जाको एकले जिसान प्रौढका काममा एले सेप्टेम्बर 17 चाहिँ प्रौढ उपन्यास अहिले अनमना चाहिँ अब यो प्रतिफल भेदीमा धेरै व्याकरण अन्त्य रक्षण चाहिँ होइन निवादन स्वपुण्याका खुसी धायाना गुरिनम प्राणी पिण्ड जीवनदान याना जुनी सुमिनम ठौ ज्ञान अनुभव या जलम भ अन्धकार दक्षिणा पाखम त्याखम कविता निबन्ध उपन्यास आदि विज्ञा जीवन व जगत उच्च संस्था तर जीवनको जगतलाई उपन्यास जीवनको जगत चाहिँ महत्त्व थयो चाहिँ राष्ट्रिय चाहिँ ठुलो सामाजिक परिस्थिति अपठुलो चाहिँ राजनीतिका चाहिँ थिए तर त्यो उपन्यास छौ राष्ट्रमा त्यहाँमा चाहिँ अन्तर्राष्ट्रिय क्षेत्र चाहिँ छन् अन्तर्राष्ट्रिय चाहिँ विविध घटना चाहिँ ठिकै चाहिँ दुच्यान जोड्यो अहिले उनी चाहिँ मक्यो हरेक राष्ट्रिय जोड्ने चाहिँ मूलवासी तिनीहरू चाहिँ समस्या नै खर्च तो निवाटे जो समस्या हो ए दुनिया चाहिँ छोरा लाग्छ उले नि जीवनको जगत चाहिँ नस जीवनको जगत केमा छ ए जीवनको जगत चाहिँ सेप्टेम्बर 17 चाहिँ खरा अहिले अनाउना व्याकरण तत्मन्त्री ठाउँ पनि उपन्यास टरौँ महत्त्व ठाउँ या संसारको यथार्थ चित्रण उपन्यासद्वारा यथार्थ से ज्यातमुखी बामा लागू घटलाको उपन्यास अत्यन्त आवश्यक कलको टाइम चाहिँ तुषार साइले जो ईश्वरानन्द श्रेष्ठ जो वो यो चिसँग उपन्यास प्रकार होइन तर ठो जोपट्टि सम्भव चाहिँ त्यही हो ठुले केसुयम ठुले भूपको सायद चाहिँ त्यो बृहत रूपमा चाहिँ एजन्या गुडे जर्डामासको ठो सेप्टेम्बर 17
द क्वेसन येन फुमेको काव्य महाकाव्य ढाले महाउपन्यास पाला धेरै नै गर्ने अवस्था हो इलट अहिले अनौना चाहिँ श्रद्धा सर फला अब उपन्यास चाहिँ ठ्याठ चाहिँ झिसा चाहिँ झिउ चाहिँ संस्कृति चाहिँ गएकी ती रोमलस तस्मन भिनामजी 17 सेप्टेम्बर चाहिँ वेट हुन्छ पानीमा डाक्टर कावेरी 17 सेप्टेम्बर यसका हामी मन लान्छु आज यसले उयो चाहिँ मुक्तिको लागि उयो जीवनको लागि जीव परम्परा ग्रहण चाहिँ अनि सत्पूजा सद्धर्म पूजा अहिले सद्धर्म पूजा चाहिँ छौ तारा पूजा नका तारा पूजा चाहिँ जन्माले हेर्नुका उहाँ चाहिँ उखा चाहिँ थोचो झिर चाहिँ आयु वृद्धि विघ्नबाट चाहिँ झिउको कल्चर अठे मोने चालक भई ह्याउको कारणको काटे अहिले वे गर्न चाहिँ छुरेली ह्याउको काटे चाहिँ संस्कृति जीव संस्कृति चाहिँ छोड्ला छ मनोवैज्ञानिक प्रभाव लागेको गएकी चाहिँ तारा पूजा सत्पूजा वास्तव चाहिँ सुविरेनको वहाँ नेउ चाहिँ अब चाहिँ कबडियामा तर चाहिँ छोड्ला छ उयो नाम चाहिँ यहाँ मनोवैज्ञानिक गर्छ अहिले अनौना चाहिँ छोड्ला छ रोमुलस छ चाहिँ मतलब इसाई रुकुमा इसाईले दीक्षित रुकुमा होला इसाईकरण रुकुमा अब यो इसाई धर्म चाहिँ हो अहिले चाहिँ बौद्ध धर्म तारामय जो छ तुलना यहाँ यो तर यसो मसिनो या यहाँ पनि पनि मार्का हो मेरी देवी वो तस्बिरको खण्ड तर तारा पूजा चाहिँ बुझ होला सद्धर्म पूजा गर्नु तारा पूजा होला जाले गुडी अन्तर हैन अहिले ठुएको नजर ध्यान रञ्जना लिपि नेपाली पहिचान उहिलेको म के चाहिँ धर्मले चाहिँ मूलोपट्टि चाहिँ आँखा रञ्जना आँखा अहिले रञ्जना आँखाबाट झिसाउन चाहिँ छुरा लाग्छ वो रञ्जना आँखा चाहिँ सिरे चेटी ढुका फुसे उही त अन्जना आँखा नमस्कार नाम छावन रञ्जना लिपि र केही चाहिँ झिसाउन चाहिँ हेर रञ्जना लिपिहरू छौ चाहिँ मतलब चाहिँ प्रज्ञा ज्ञानी चाहिँ प्रतीक अथवा प्रज्ञा पारमिता ग्रन्थहरू चाहिँ प्रतीक अथवा मन्त्र ढाक खच्चरी मन्त्र ओम मणि पद्मे हुनु चाहिँ ठो चिज हो मन्त्र उच्चारण चाहिँ हो व्यवहारिक रूपमा चाहिँ वन लालास चाहिँ अहिले रञ्जना लिपि महत्त्वपूर्ण चाहिँ अनौना रोमरसियो अन्तमा चाहिँ हरिटाउँदैन खण्ड अहिले नुबुझ मफुजा अहिले ठोसन सन्दर्भ खण्डको भुले स्वाई दिएपछि ठिटछो ध्यामासो मफुजा मोनी अहिले चथा अति अलग अलग नखाउ चथा प्रज्ञा ज्ञानी चाहिँ प्रारम्भिक स्टेज रागो पेशा मुक्त चाहिँ शिक्षा प्रारम्भ मोनी प्रज्ञा ज्ञान चाहिँ प्राप्त रागो बेसित छेर्ने खर्गन चाहिँ गो भुइपछि ख अहिले पालो चाहिँ टुमा पालो बेसिप्रति अहिले टु चाहिँ रागप्रति टट्फी छ रागो बेस पनि ह्यामेदिमा राक्षस स्वभावले उहिले छेर्न नेना चाहिँ प्रज्ञा ज्ञान चित्त सुदैन प्रज्ञा ज्ञान प्राप्त यहाँ अहिले म पूजा यो मण्डल बनाइएपट्टि म पूजा म पूजा भनौँ झिसँग अनि विभिन्न कथाहरू चाहिँ नसा डोसा अथवा मण्डल ढेका पूजा आजा ढेका खे हो सभाले साबै चाहिँ महत्त्वपूर्ण चाहिँ ठो उपन्यास चाहिँ विज्ञान वो साबै महत्त्वपूर्ण रहेछ झिसँग अनि चाहिँ अष्टमण्डल नन्दु विभिन्न कथाहरू चाहिँ डेक्टरहरू प्रत्येकात्मक चाहिँ यो उहिले चाहिँ अनि मण्डल चाहिँ
भने रोमुलोसँग पामिला या मा या त ढाई मा तङ जिना पाउँछ दिन्छौँ अहिले मामा नाप्छौँ भने मामेसी पासोस् भने रोमुलोस चाहिँ ठुलो ठाउँ चाहिँ जस्तो लाग्छ सापे चाहिँ महत्त्वपूर्ण हो यसले चाहिँ ज्ञान प्राप्त छ रोमुलोसँग चाहिँ हो चाहिँ मन फिक र फिके ढुङ्गा पुनर्जीवन अध्यय मतलब तो हो चाहिँ सेप्टेम्बर शब्द नागे थी ढुङ्गान गइकन हो चाहिँ छोयाट अघिको लागि चाहिँ तो चाहिँ नुवेको चाहिँ प्रयोग छ यसले चाहिँ छोरा लाग्छ अहिले विभिन्न प्रकार झिसा चाहिँ वेको चाहिँ सबको सुन नलाई कोही कोठा छ झिसा कोही कोही ख चाहिँ सिक्यो ठिक्यो विभिन्न दार्शनिक टेक्नोलोजी चल्नु चाहिँ अहिले चिता चिता चाहिँ थम धाउ साथ दियो तर जन्मया लुका खरुङ पला झेझेकी ढुङ्गा जन्मया लुका खरुङ पला न्याके ढुङ्गा मृत्यु झालम कोसे मुकुटे गतेती ठुलो साबे चाहिँ झिसान्ते मन नियम जन्मया लुका पला न्याके ढुङ्गा मृत्यु झालम कोसे मुकुटे गतेती ठो चीज झिसान्ते यदि दुनिया चाहिँ ठीक पर लाग्छ थर्ड ठाउँमा मसी थर्ड ठाउँमा चाहिँ थोरै चाहिँ दार्शनिक सुकुराटी ढुङ्गा झिउ नेपाल भाषा नै थर्ड ठाउँमा ममसिया अति दुःख सिधरे पास दिएको छ अहिले ठुलो चाहिँ दर्शन सुरा लाग्छ मफुजा नभए जस्तो हो थर्ड ठाउँमा मसी जब थर्ड ठाउँमा मसी र प्रत्यक्ष चाहिँ अनुभूति मयामा चाहिँ वो प्राप्त चाहिँ दिनु ठुलो कथा चाहिँ गएका मल्ल चाहिँ सम्बन्धित अझ हस्तरेखा सम्बन्धित तो ठीक है विषय वस्तु ये तो ठीक है विचार कर जिला लोग तो सोचो उन्होंने वे कारण लिमिट में गए और जिन्हें वो बताना है पामिस्ट्री को उठा दिला सुधरा गया दिला कल और जिला उस दमान में है भाई वो ये तो नहीं है चल रहा सर आप तो उपन्यास है तीन चीज़ ध्यान शिक्षा में प्रेरित या झिसामा चाहिँ अध्ययन अनुसन्धान चाहिँ यहाँ भने बुकिएना चाहिँ झिटे चाहिँ यो फाइदा चाहिँ ठुल्ठिया चाहिँ जुन भन्ने कोचाके आतो जिन्दगी प्याच खम स्पेसिसँग छिटसँग यानिसन खला जेसमा सोसियली समालोचक पनि थमति तम विषय खना जेल त चुङ्गो जे सले जुटेन सुन्दा मिलेन सक्छ चाहिँ छ्यालेको सुगा सेप्टेम्बर 17 ठाउँले दिने विमोचन जुनको सेप्टेम्बर 17 उपन्यासकया विवेचनयन दिम लोक साहित्यविद मदन सेन वज्राचार्य जयता शुभाइदे छ नेपाल भाषा हनेबहापी भाषा साहित्य स्रष्टा सर्पी समीक्षक समालोचक भी सांगीतिक खेले थत पानजना दीपी किपुदेय भाजमेलुपी संचार जगत्या अनुप सुवाजु वेकाय पासपी लिशिए थौया मुपात्र अर्थात चरित्र नायक जी मल्ल केसर मल्ल सुंदर मल्ल कृष्ण
कृष्ण सुन्दर जो जो जनपा थन वोपो ले लुबा शिवला कमल प्रकाश मल्लजू कमल दाई धाउदी वेका बंद के सुंदर जिया तादिका मंदाजू वो सोयाना वेका छी सक्षांशु कथा नेपाल जगमकु अंतरराष्ट्रीय जगत क्या है छम जो मरुमा अंग्रेजी भाई प्रोफेसर न खा जो मरुमा प्रोफेसर तारा दुर्गा लाल निम्ति वस्तु याद आपको कमल प्रकाश नेपाल भाषा खेले काव्य छगो सफो बोना दिउदै पानेना दिउदै लिसा वो छगो काव्य सफो ख यक्पदन ह प्यामो खयान नेपाल भाषा ये खेले उगुइले प्यामो वो सफो दक्ले चोछा बाउ कथा मनु तसे कइलिला एजोली वो छासा वो खाली कविता वो भूमिका जगनमको वो की कविता न अझ गोपो थला प्यो थला देताको जीवन मतिना प्रकृति समष्टिका प्योपे थला अले वेकलन्ता हाकाउ भूमिका न चोय दिउदु वो सफुय चर्चा जुथे चोसा पासाया श्रेष्ठ शिल्पा समिति पा शिल्पा लाया है वो दबली थावना तब में भ्यालमची ताकि थाय मये कुछे कि वो कविता बाहे वो सफु उगली गेम को तो पिका गई को नपी मरो तो नुगले करो वो तमाम जाया विकिता छमेने को मनोय के जो कमल प्रकाश बल्ला वो उजया बले छिपिम पत्या दे दिसा जिता कना छमुजा थैलिया ते दरकारिया कमुमल उक्ता वो शिल्पा लघना कया अर्थात वो शिल्पा जी विभूषित जुया डका ले काया ला तर वो विभूषण जिता चिराग उठे न कि बुकिया ना जी इकी डिकेशन मजी को ठोके न प्या बने वो व्यक्ति थौ जीव जाने मनता थर डबली दना जी मनो निशेंतुने वे काया आत्मया त चिर शांति प्राप्त जीवा उली जगना मको खलास ताका जुयला असांदगनिक मखेफु एन धामास्त वइ चुमछुडासा दुर्गा लाल आर्थिक रूपमा सुधामला पछि विपन्नता दम मनु खरे न एकम सुबुज लेछन गनो गनो दिन है कोले अ जेवाले तुम गो जुना जुना बोले दलिउ ने धापिया दुर्गालाल जिरगारिया सदा छिल्लाला ढला छिल्लारिया वे गन जिदा बनाइन कर सरासर ढोक है किदा दा ढोबाने जी था वो आर्थिक संपन्नता न है खाना जिता उगुरूप थौ स्वस्थिति तेरुमा वो व्यक्ति अत जी बुक्तम रुमन जो थौ खाना मल्ल जो यो खा मल्ल जो गुमे सेप्टेम्बर 17 सफु उपन्यास विमोचित जुरा वो सफले छिप संखान दे ब्रैकेट
थागु मसीका मालचमा मनुया आख्यानहरुका दैता हो इलाका माउ खटे अनावश्यक थे जिताता तर नेपाल परिप्रेक्ष्य वुच भयो बडो सार्थकता नदु छी छी संदान था छी पुरखा प्रति छी उली गौरवान्वित गब्रेंद्री म पैपुला अति गौरवान्वित ड्रीम फुली अनायसाद वेक्ला वो वाक्यांश अंथालग तावदी को खनखा छिसन चाके मला आखनु अले थाना उति बुलिनम बाखमना चोंदु उइ निहाजिता छको छखनु मानसुवा वेका भुली संवेदनशील कार्यक्रम पद्मरत्न तुलाया नंदा छे वेका शी मंत्री तलो अंतिम दर्शन निम्ति जिपिनी मना नापमना क्षणा संवेदितला अवश्य जीवितला चाहेला तरु जीव माने योने जी छनुकलो सुख सुख है मैं कोइला सोइना ओहो मतलब के सुंदर जो पहचान संवेदनशील ताकि को है खास पद्मरत्नला जिमी सद्दकले सत्तिमा तर जो संवेदना उलितना मावा संवेदना देउ माव वेतन करी थुक उपन्यासैना गणगण शिक्षण थला कोला कोनी गो थला कोला लेगेगा न गुगु अभिव्यक्ति दिखा नियंत्रण प्याना बेचोंगु उकी है लेखक के व्यक्तित्व न बड़ो प्रश्न दिगो खाना दे चोंगु थजाव तमाम गुण संपन्न हु थसफु बनाली छिपिसन थाथा विचार देखाली क्षमा थागु नुवा खा श्रेष्ठ ज्यादा सुभाग्य छ जी हाकन छ सुझाउ दिना थम थन ज्या जंगो ज्या छो नेवा एफएम YouTube च्यानल नेवा सूचना केन्द्र व एसटीभी बाखी प्रत्यक्ष प्रसारण ज्या जंगो दु सोया लाइक सब्सक्राइब व शेयर या देता जी इना पयना अनि मी को सुझाउ थम सेप्टेम्बर 17 या दिने विमोचन जुगु सेप्टेम्बर 17 उपन्यास थन रिक्वेस्ट थन पिनिसाए मीगु व्यवस्था जुगुदु सफु या मन स्वसाताका ख तर थमया लागि चाहिँ निसताका मीगु व्यवस्था ज्याचनको जुला आजीगु थमया ज्याचको हे छैन दक्ले निपा थमया ज्याचो नेपाल भाषा एकेडेमी भाइस चान्सलर थम सेप्टेम्बर 17 या दिने सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन जुगु जिल्ला अनि सेप्टेम्बर 17 उपन्यास जुम्बी पत्रकार राजनीतिज्ञ उपन्यासकार अनि नियन्त्रक जुम्बी मल्ल के सुन्दर जुयादा थाउ लुवा खताया देता जी इना बयाना Developer, Rima Pisale, Rima Naya Baju, Jibu, Nepal Basa Academy, Rima Paisa Surju, Vega Sweme, Samanaya Namba Akyan Ka, let me move back. Dukenka tuala diumpati pasan profesor Maran Sen Bajasari jo recipe sabasna anasara ji anabanataya jodol pataisna jibu tau ka gulidu ji September 17 उपन्यास है अब यह जी
대출의 마오 성모보다 아버지였다 먹어라. 어디 가서 तो उपन्यास कया तयाओ कोविड या महामारी जैसों हिले भौतिक रूप था जान परिवार है लिखली को सब सुनियो अवस्था मोड़ू हिले कई बियोगुती सब चित्तरों सुसवाया निगासा चिप्पी जी विचार से ना वो जीना जीवन जीवन पति जो का मुझे जीला लियो जी विचार से ना उपवास लेके चिप्पी चाहिए देवा चाहिए भी सकता जो मेरे यहाँ ये आपका सुधा बिल्कुल डिवोशन यानी डिवो को पाए ना सुधा दिया जो वाले डिवो पासा मदन से दुए ना आपका सुधा दिया सुबह तबले आपको चिप्पी चाहिए दिला जितना अजब बाका दिला आपात दिया दिला वो क्यों लगी ना सुबह तो थोड़ा जिक्कर की निमनो थोड़ा पटिकी जोड़ू जो जान जोड़ू चिक्सो मनुष्यों पटी समा और बहुत से काम है कि दो हम तो ना नहीं है वो सुबह के जी थोड़ा धैर्य पति सकल मित्र पहुँचता है ये देवी जी जो सफु खासना उपन्यास विभिन्न शेर्पा पाके सम्मानित जीव अवसर तथा विभिन्न प्रकाश के पाके खेल ब्यावयु पीठ न होला तर ईमानदारी पूर्वक ये टॉप डबली न ध्यान करो जी चेवले सफु देख आख्याने देख बा मेगो लेख रचना देख गुले वो आत्ममोहत्या गुस्से में ऐसा छह छाप चुई चुना ले लगे जो थमन थॉय करते मतलब से चित्त बुझाया लगे कुहियो लगे चुई चुना खाला ये फुके का टाइम पास करा रहे कुहियो लगे चुई चुना खाला पुनः न तो जी स्वांत सुखा लगा चाहिए चुया न तो जिन थॉट में सोया वावा बेबे चौथाई दे दिया थे ठीक होगा ईमानदारी पूर्वक जी हानो सिक्किम न्यों दे रहा जिन चोया सा जेव जो कुता देव वो अभियान से चुका लासा वो या आजू मात्र सोया चुका आजू जीवन में शंतो पति को बैठा जीवन माँ बैठा वो माँ भाषा ठुजोको सपना बुना जीवन माँ बैठ नेपाल भाषा ठुजोको चाहिँ मतलब सपना वो सफिया माध्यम नेवा बैठ अले वो बैठ सोपी नेवा ते सम्मानित या पहला तो यो जीव छोया करता ओके सेप्टेम्बर 17 या गोजी चोसा याका ओके न छगजग आका याकुसानी से अंत तक न जगु चाहिँ मतलब तातुना लक्ष्य थियो सेप्टेम्बर 17 सोइले मल्ल के सुन्दर कम्बको मल्ल के सुन्दर लामिजो भ्याएका लुमुङ्गी उज्याते या जिन चोया या सुनु चाहिँ जिन तातुना चाहिँ ठिकै तय थियो सब तातुना ढका दियो मो तातुना ढका दियो चाहिँ ठो पाश्चात्य मुलुक उकेन मूलत विश्वया चाहिँ
प्रमुख शक्तिहरूका चाहिँ दाबीहरू गो अमेरिका खले अंश चाहिँ खासैना चाहिँ सोभियत संघ या विघटन कलौया चाहिँ बर्लिन या पखा चाहिँ दुने ढुङ्गा अंश चाहिँ छु बिचाया होला विश्व युद्ध ढुङ्गा विश्व छगु गुट चाहिँ समाजवादी सोभियत संघ चाहिँ नेतृत्व यस्तो वार्सा प्याक्ट त्यो चाहिँ गुट सिधै उसले चाहिँ विश्व न्यू चाहिँ मतलब क्षमा चाहिँ खण्डित विभाजित दिएछौँ उसले चाहिँ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपमा शीत युद्ध चाहिँ दिएछौँपट्टि हाम्रो मेरो चाहिँ विश्वयुद्ध न्यू विश्वयुद्ध ढुङ्गा न समूह विश्वयुद्ध जुन फला ढगाड्यो मरुदे हामीलाई ज्ञान तर सोभियत संघ विघटन जुनका बर्लिन वाल चाहिँ मतलब चाहिँ डिमोलिस ढुङ्गा वो अमेरिका पक्षधर चाहिँ पाश्चात्य विद्वान फिलोसफर त्यसमा सुरुगा ढल्लाछ आ संसार इतिहास अन्त जुन दिस इज द एन्ड अफ द हिस्ट्री तका फुजियामा धेमपट्टि अमेरिका या चाहिँ मतलब चाहिँ शिकागो अरू चाहिँ मतलब चाहिँ ह्युम्यानिटिज सबै लेख चोया छ जर्नल लेख चोया दिस इज द एन्ड अफ हिस्ट्री का था ठो सेप्टेम्बर 17 तकले नापाङो सुरुवात वाक्य अनु चाहिँ सुरु किया छौपट्टि क जी चाहिँ छौ उद्देश्य सोभियत संघ विघटन नहुल बर्लिन पखान कोडल तर अमेरिका बिचाया थे भाई पाश्चात्य शक्ति त्यसमा बिचाया थे इतिहास अन्त दु मोह इतिहास सुरुवात ठनोनिसे दु ख अन्त मोह ठनोनिसे इतिहास सुरुवात दु ख गाटेपति छगु फिलोसफिकल चाहिँ गु पाश्चात्य मुलुकले चाहिँ दाबी क वो सही मोह जगादेखि प्रमाणित कियापट्टि इराकी युद्ध इराक के पेंटागन सीआईए चाहिँ रेड डॉन ढकाडेपट्टि सो ऑपरेशन मिशन चाहिँ यही भयो वो टक्को घटना इतने दृष्टान्त रूपमा दिया उके ओमोपट्टि जो अमेरिकी सेना कमान्डो रोमुलस पट्टि नेवा मूल्यपट्टि अमेरिकी नागरिक के मोल पात्र छगु चाहिँ इतिहास अन्त जुलरका ठाउँको मुकुटा दुईपट्टि जो अन्तर्राष्ट्रिय चाहिँ भूमिकाली छ उही त मुकुटका ठाउँपट्टि चाहिँ पुटा ठुकेर आउँछ मेरो छौ पुटाहरूका चाहिँ ओ रोमुलस देव पात्र उयो मा खोपे चौपट्टि सम्म गोठुदी कथा चाहिँ वो चाहिँ अमेरिका चाहिँ सम्म भुइउ न झङ्गला न उयो अनि पठे देखि मतलब बिजे टंका चाहिँ उयो ब्ल्याक अफ फाइटर अफसाले अनाथले बोल्ने उयो चाहिँ क्रिस्चियनाइटी गई पाप्टाइट जी ले वो अमेरिकी सेना चाहिँ सर्जेन्ट पढे चाहिँ मतलब चाहिँ जागिर नै यो कुटलक दु मान पर बिदु मलाई उयो त छुकिए अभाव मरु तर उयो चाहिँ भोट दिन चाहिँ छुका लाग्छ जित ने कुने दखु सारा चाहिँ दो तर जिसु देले जिगु मसिका सुले जिमी मासु जिमी अबुसु जिगु ठाकर जिगु ब्यागर जिगु ब्याछु वो थटमा सारा चीज दया न अमेरिका थियो विकसित मुलुक चुना अनिमुपति छ अफिसर बिहान वन थट चाहिँ भ्याउ अनुमति दास आई एम ए होलो म्यान खोक्रोमा मनु फक्ता मनुरगा म थट अनुभव ये वो फक्ता मनु या वो चाहिँ आत्मा अनुभूति का वो आत्मा अनुभूति त ठुटो भएकी जिसु जीव थाहा छु जीव जाति छु जीव संस्कृति छु जीव सम्पदा छु वो भसिटी होला यो अमेरिका निसी
काठमाडौँ वे थनो वे वी माय थचे खोपे न अझ ताथनी रहेको गाउँमा अनुमना चाहिँ उयो ठाउँ डको कम भइसकि ले छौ वो ले थनो या चाहिँ म थ नेवारहरुका चाहिँ सिकि भएका म थनो चोचोए नेवा त लिसी चाहिँ मतलब चाहिँ छौ जीवन व्यवहार हेर्दा चाहिँ व्यवहारिक रूपमा नेवा भए हाँसे कि रंजना लिपि छुएसे कि नेवाटे संस्कृति त थियो कि ले वयाले मुरुदेवलाई चाहिँ ठाउँ मसिका पहिचान आइडेन्टिटीहरू चाहिँ भुली चाहिँ मतलब महत्त्वपूर्ण आइडेन्टिटी मन त लगाएर छ मुनुको भुली चाहिँ मतलब हिंता बोल आत्मग्लानी दिएका थियो छो पात्रबाट रोगलसित चाहिँ छुट्या चाहिँ प्रस्तुति दिएका सोमुपट्टि क नाता मनन दिन दिएला सोमुपट्टि क चाहिँ बच्चा फिलोसॉफिकल बच्चा दार्शनिक जी भूमिका चाहिँ दिनु हो कि मनुष्य त हरेक चीज हमेशा न लुम जी गुबले जीव जर्मनी गुबले जिता केसमा बिउ नि चाहिँ गुबले म चाहिँ गुबले दुसरा यो अग्रिम रूपे जर्मनी भयो चाहिँ डेट शिवले मनु त लस्ता चाहिँ उयो पिउ चाहिँ तर मृत्यु जेपटी न डेट चाहिँ अग्रिम रूपमा सो मनुमा सिद्धका लासा जर्मनी गएन लेखा चाहिँ मतलब पंखा चाहिँ पिएको भ वो जर्मनी घुम्ने चंगा शिव दी मृत्यु दिने न जी मनुका चाहिँ उठ्न चाहिँ नलगा फेरि मफे तुगे फिलोसॉफिकली जी चाहिँ मतलब यसरोपति यस थया पात्रसी उयो लागि चाहिँ गुबटी चाहिँ डेट चाहिँ मतलब चाहिँ उपन्यास चाहिँ त्यो अब नाम छोड्दै मतलब डेट त लेमा लेखिन थे बिचाइना उयो डेट लिन छ लजिक रैशनैलिटी ला डेमलले वो शिवटी थोपले गाडेको थिए उयो छोड्न टाके तर्कसँग जीवन लेखा बिचाइ आउनुले 17 सेप्टेम्बर 1948 जिबु दिन सेप्टेम्बर 17 सेप्टेम्बर बेला अंग्रेजी तारिख न जिबु चाहिँ मतलब जन्मदिन तो जन्मदिन एउटा जी छ मृत्यु दिन लगा चाहिँ मतलब नालमका वया गर्न चाहिँ तो 17 सेप्टेम्बर मिटिएर ती शीर्षक पटक दियो ल लस्ताय ख चिकबिन तने ठौया ची ये चाहिँ यी नेपाया World Neva Organization bagai, awak company ke daily broadcasting ke tunggu ye itu radio program ke, thom je awak company broadcasting tu ya 50 स्वर्ण दिन बताते थोम दु वो थोम या वो दिन कुलो फिर सितंबर 17 सफुई तक गया विशेष समिति या अंतर्राष्ट्रीय स्तर पर जीतों उके नेदरलैंड्स पके डॉक्टर बालगोपाल श्रेष्ठ अथे कैलिफोर्निया पके डॉक्टर पुष्पराज राजकर्णिका म्यूनिक पके राजेश प्रेम शांति तुलाधर जॉर्जिया पके इंजीनियर कृष्ण चपू कनाडा पके थे डॉक्टर जुई गुवानी व जी बजराचार्य वे कॉपिसों से तो सफुरी तक गया तो फिर बिशप से मतलब समिति के नीतियों
छिक्सँग चाहिँ गीतअनुसार वर्ल्ड नेवा अर्गनाइजेसन जुम चाहिँ साइट हो वो जुम साइट है 7:30 बजे छिक्सँग चाहिँ पोटिकेटिङको न्यानदीको छिक्नी संस्कार बस्कुस्तो तो चाहिँ चाहिए दिला गिटार चाहिँ छिक्सँग चाहिँ थोपटमा चाहिँ मथिना याद दिला जे अन्त्य ढाक सम चोमिए त सम लेखक के त मथिना याद छु छोया जलिसा यदि छिक्सँग गिटार मथिना याद देव मतलब के सुरेको मथिना देव भाषा जी सेप्टेम्बर 17 दिने सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन जोको छ अनि सेप्टेम्बर 17 उपन्यास जोनी मल्लके सुन्दर जो थाउ लो खण्डय दिला आजीको थाउ ज्याछो गए छैन ज्याछो या तकले लिपानको देशका थाउ या ज्याछो दाला के त गोहाली दिपी भाजुले जुबिन्दा सुभाते छासे थाउ या सभामा विसर्जन यान्दित जी नेपाल भाषा एकाडेमी भाइस चान्सलर पाखन चौनी अनि थाउ या ज्याछो या सभामा यो एके रत्न थाहा छेका इनापिया सेप्टेम्बर 17 उपन्यास विमोचन दिवसले साइडीपी समय सोफिया समीक्षा जनकवि दुर्गालाल श्रेष्ठज्यू नेपाल भाषा एकाडेमी सदस्य सचिव एवं आएको प्रोग्राममा मल्लके सुन्दरज्यू वरिष्ठ साहित्यकार माधवराज पिन्ट अथवा सोफिया विषय समीक्षक हजुर मदन सिंह भट्टाचार्यज्यू विशद चर्चा यहाँ दिएको छ विषय समीक्षक न म हो समालोचक न हो तर चाहिँ यही जम्मा आतक चाहिँ यहाँ उपन्यास मध्ये निवु चाहिँ दिएको ठोकला हुनुको नाम छ अनि सङ्घर्ष वो निवुली चाहिँ दिमागमा बनाउँछु वे गए चाहिँ पात्र त विशेष चाहिँ दिया छौँ छात्री पात्र त बनाया वे चाहिँ उपन्यास लेखियो उपन्यास घटनावली तस्वाके प्रश्नों करता यी चाहिँ एक भन्नुहुन्छ यी कारण हो तर जीवनले सूचनासँग ठाउँको स्वरूप चाहिँ विमोचन छ पछि वे गए पाटे निन्ने उपन्यासमा भीषण भंसका जीव भाषा साहित्य उपन्यास विधेय सपूत हो विमेय चाहिँ सपूत तुलन है उपन्यास सपूत हो अथवा वेगनोको उपन्यास साहित्य चाहिँ तोसरी रूपमा चाहिँ चाहिँ वेगनो विमेय सपूत चाहिँ
대사의 monetary regarding that. 저도 저희 조 컨트리 들어와서 기계 단회는 저희 서fu 저희 주 नेपालको एकाडेमी ठाउँ에 어느 저희 국 서fu 공무원 좀 그리고 이 서fu एक्सपोज चाहिँ त्यसको चाहिँ दुःखको ल्याउँदा सुनायो हिगे सफु नयाँ किसान सफु हिवे तासे चाहिँ जितना तेरी माउ चाहिँ अवस्थाहरू उही सफु बेटर पिटु बजे चाहिँ या पिनियनका थियो या भवाजहरू Sofu goyang in some praying kai, sofu biu ya nanti, oleh wo patron biu sofu saya program nanti aja, anak sofu kita mana tu. Isana praying saya sofu goyang kap dang ko, bosa kamar kan asa. Isana biu sofu, macam dekat kita, suami kita, perasaan biu patron, itu juga patron. Non-Juni, Sofote, Pusari, non-Juni, Bikri non-Juni, Pasuri, Sote, Real Grupon, Kisana, Sofu Bayama, and Ta, Fuila, Uyuk the Imu, Yale to the Diamu, So they could say support what you never was he said Nepal was still Sofuna, we more than the unity of a Shinamo, the Wayanipa, Mimil, Asayu Shive, the Nepal was still support, normal, he's on the man. Question they are one dear professor who so say person where yet than that answer, what they just come on against. 그게 서fu 수미대가 우수fu 고민빈다는 예쁘고 우사하지 더 많이 매우세이 대통령도 잘하잖아 이런 예쁘게 하는 거 식기서의 권한도 제일 답답한 제일 많은 해들어 그것도 내고 보는 그게 이제 식기서 외교적으로 찾아를 쪼가면서 하나